सिंध हुकूमत पारां धाड़ेलन ऐं ॾोहारियुनि जे ख़ात्मे लाइ कच्चे में पुलिस रेंजर्स ऐं फ़ौज जी मदद सां ऑपरेशन करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। साॻिए वक़्तु कच्चे में इंटरनेट सर्विस बि बंदि करण जा हुकुम ॾिना विया आहिनि। सिंध काबीना जो इजलास निगरान वॾे वज़ीर जस्टिस रिटायर्ड मक़बूल बाकर जी सदारत में थियो, जंहिंमें सूबाई वज़ीरनि, चीफ सेक्रेटरी डॉक्टर फ़खर आलिम, IG सिंध रफ़त मुख़्तार, प्रिंसिपल सेक्रेटरी हसन नकवी, एडवोकेट जनरल ऐं ॿियनि लाॻापियल अमलदारनि शिरकत कई। उन मौक़े ते सूबे में अमन अमान जी सूरत हाल ते वीचारियो वियो। इजलास में ॿुधायो वियो त 2023 दौरान 218 माण्हू अगवा थिया आहिनि, जिन मां 270 ॼणनि खे बाज़ियाब करायो वियो, जॾहिं त 11 ॼणा अञा बि क़ैद आहिनि, जिन मां 3 माण्हू शहीद बेनज़ीराबाद, 7 लाड़काणू ऐं 1 सखर डिवीज़न सां लाॻापियल आहिनि। मुग़विन में नवीद लाशारी जैकबाबाद, सागर कुमार गढ़ी यासीन, कदीर ज़हीर खालिदी, गुलबार ऐं शाहिद कश्मोर मां अगवा थिया आहिनि, जॾहिं त जब्बार सखर, सुमार कासमाबाद, फरहान ऐं शाहिद नौशर फिरोज़ मां अगवा थियल आहिनि। उन मौक़े ते वॾे वज़ीर हिदायत कई त मुग़विन खे तुर्त बाज़ियाब करायो वञे ऐं संदनि वारसनि सां राब्तो क़ाइमु रखियो वञे। वॾे वज़ीर उहा पिणु हिदायत कई त कच्चे में इंटरनेट सहूलियत खे ख़तमु कयो वञे ऐं उते सुठी साख रखंदड़ पुलिस ऑफिसरनि खे मुक़ररु कयो वञे। इजलास में काबीना पारां कच्चे में पुलिस, रेंजर्स ऐं आर्मी जी मदद सां ऑपरेशन करण जो फ़ैसिलो कयो वियो। उन मौक़े ते आगाही ॾिनी वई त कच्चे जी आबादी 4 लख फ़र्दनि ते ॿधलु आहे, जिते 238 ॻोठ, 8 पुलिस थाणा ऐं 20 चेक पोस्टूं आहिनि। निगरान वज़ीर आला उहा पिणु हिदायत कई त घोटकी कंदकोट पुल जो कमु जल्द शुरू कयो वञे, छाकाणि जो पुल ठही वञण सां इलाइक़ो खुली वेंदो ऐं अमन अमान जी सूरत हाल बहितर थी वेंदी। इजलास में मंशात फ़रोशनि ख़िलाफ़ नारकोटिक्स फोर्स जी मदद सां ऑपरेशन करण जो फ़ैसिलो कयो वियो। इजलास में स्ट्रेट क्राइम पिणु कंट्रोल करण लाइ सगारा क़दम खणण जी हिदायत कई वई।